येँ महानगरपालिका वडा ल्याः 5 नरः हाडीगामय् दुगु नरः बुद्ध विहारय् बुद्ध मूर्ति स्थापना याःगु दु। विहारया धम्महलय् 1000 गू बुद्ध मूर्ति स्थापना यायेगु योजना कथं वंगु चैत मसान्त खुन्हु 230 गू बुद्ध मूर्ति स्थापना याःगु खःसा थ्वया न्ह्यः वंगु फागुन 8 गते 268 गू बुद्ध मूर्ति स्थापना याःगु खः। बुद्ध मूर्ति विहारया प्रमुख पुण्य स्थविर भन्तेया निर्देशनय् जूगु खःसा बुद्ध मूर्ति स्थापना अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष धम्मशोभन महास्थविर भन्तेया मूपाहांसुइ जूगु खः।